भोजपुरी में एगो कहावत होखेला कि पुरान जौन चाउर होखेला में माड़ बेसी होखेला। ई सेम चीज फिट होता है धोनी के साथे। कहाँ मरते आदमी बुढ़ा ले तो उनकर हाथ कांपेला, उनकर गोड़ कांपेला। ई मरते जैसे जैसे बुढ़ाते रहनु वैसे वैसे इनकर एफिशिएंसी बढ़ल चल जाता। इनकर जौन कैच एफिशिएंसी बा पिछला सीजन में 100% के रहल बा। इनकर जो स्टंपिंग के जौन औसत टाइम बा वो 0.14 सेकंड के बा, जौन की पलक हमनी के झपकाए नहीं जानू ओकर जौन टाइम होखेला 0.10 से 0.40 सेकंड के बीच होखेला। पलक झपकाए से पहले 0.14 सेकंड में स्टंपिंग कर देता रहे। इनकर जौन स्ट्राइक रेट बा 220 के बा डेथ ओवर में। रिएक्शन टाइम बा जौन यॉर्कर पे इनकर रिएक्शन टाइम बा 0.20 सेकंड के बाद जौन 145 प्लस के स्पीड पे बॉल आला नु ओकरा पे इनकर रिएक्शन टाइम में 0.20 सेकंड के। इनकर जौन लास्ट के जौन छक्का 60% रन डेथ ओवर में इनकर छक्का से होता। ये 2024-2025 दोनों सीजन में 200 से प्लस स्ट्राइक रेट से बैटिंग के लिए बने। और काका बतावल जाए इनके बारे में। ये मतलब जैसे जैसे बुढ़ाते रहन वैसे वैसे इनकर एफिशिएंसी बढ़त चल जाता। 45 का मतलब 50 का 55-60 साल तक खेली अगर ऐसे ही बने। हमने की और भोजपुरी में कहावत होखेला कि गैया अगर बुढ़ा जी तो बछवा ऐसे कूदल छोड़ दी ना। आज के जो लौंडा लोग बा लोग नु, आज के जो क्रिकेटर लोग बा लोग नु, उनकर कैच एफिशिएंसी 100% नहीं खे। इनका से एको कैच छटकल नहीं खे पूरा सीजन में। ऐसा रिकॉर्ड इनका के आदमी कहता है कि रिटायरमेंट ले ले ना। अभी इनका अंदर बहुत क्रिकेट बा हमारा हिसाब से। और उगा सब के हिसाब से का बा, उगा सब अपना जो भी डिसीजन बा कमेंट सेक्शन में